अस्सलामु अलैकुम दोस्तों, मां यहाँ वसीमुल हसन ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी मैसेज। दोस्तों, सिंध जे मुख़्तसर तारीख़ जी 5 क़िस्त में असां ॼाणंदासीं मुहम्मद बिन क़ासिम ऐं राजा ॾाहर जी जंग ऐं अरबन जी फतह। अज़ीज़ान, राजा ॾाहर बि पंहिंजो लश्कर वठी अची वेझो थियो। मुहम्मद बिन क़ासिम ॿेड़ियुनि जी पुल ॿधाई, यानी पहिरीं किनारनि सां हिक ॿिए जे पासे में बीहारे विया। पोइ उन्हनि खे लोह जा क़िला हणी हिक ॿिए सां ॻंढे छॾियाऊं। जॾहिं दरिया जे ॿेट जेतिरी कतार थी, तॾहिं लश्कर मंझंदि चढ़ी वेठो। पोइ सॼी कतार हकदम मोड़े हिन पासे वारे किनारे खे वञी लॻा ऐं लही हेठि थिया ऐं मंज़िल करे चौधारी खाई हणी वेही रहिया। उन हंधि धारे गजरी नाले हिकिड़ी वॾी ऐं ऊनी ढंढ हुई। उन ढंढ जे उलहंदे ॾे अरब लथल हुआ ऐं उभरंदे ॾे राजा ॾाहर पंहिंजे लश्कर सां लथल हो। अरबनि जी दरिया लंघण जी ओचिती ख़बर ॿुधी हू ॾाढो हैरान ऐं परेशान थियो। पहिरियां राजा ॾाहर पंहिंजे पुट जेसियन खे हाथीअ ते चाढ़े लश्कर सां मोकिलियो। सो जॾहिं मैदान ते आयो तॾहिं अरबनि वकोरे वियसि। वेढ़ लॻी, पर सिंधी लश्कर मारिजी वियो ऐं जेसियन पाण बि ज़रे घटि मारियो हो, पर हाथी भॼाए निकिरी वियो। पोइ मुहम्मद बिन क़ासिम इरादो कयो त गिजरी ढंढ लंघी हिन भर थिए ऐं राजा ॾाहर ते काहे। हिकिड़ी ॿेड़ीअ में 30 माण्हू लंघाए हिन भर आयो। ॾाहर खे ज्योतिषनि अॻे ई ॿुधायो हो त फतह अरबनि जी आहे, सो विढ़ण खां दिलि शिकस्तो हो। ॿिन्ही लश्करनि जे विच में मेल खन पंध जो हो। राजा ॾाहर जे सिपह सालरनि जंग शुरू कई। 3 ॾींहं बराबरि जंग पे हली, पर फ़ैसिलो कोन थी सघियो। नेठि चौथे ॾींहुं सुबुह जो सवेर राजा ॾाहर 5000 सवार ऐं 20,000 प्यादा ऐं 100 हाथी वठी पाण जंग जे मैदान में आयो। पाण लश्कर जे विच में हाथीअ ते चढ़ियल हो ऐं तीर कमान हथ में होसि। ॿिनि बानियुनि खेसि पान सोपारी पे ॾिनो ऐं तीर बि खयूं पे ॾिनऊंसि। उहो पोयों ॾींहुं रमज़ान महीने जी 10 तारीख़ हुई। अरबनि खे रोज़ा हुआ। ॾाहर सां संदसि 2 पुट जेसियन ऐं ॾहर सियन गॾु हुआ। किन सिंधियुनि जी सलाह ऐं सौंप ते अरबनि जा ॻच लश्कर ॾाहर जे लश्कर जे पुठियां अची निकितो। पोइ अरबनि ॿिन्ही तरफ़नि खां घणी काह कई। ॾाढी सख़्त जंग लॻी। राजा ॾाहर खे हिकिड़ो तीर लॻो ऐं संदसि होदीअ खे बि अची बाहि लॻी। हाथी टपण लॻो ऐं वञी ढंढ में विधाईं। राजा गप में किरी पियो। जिते कंहिं अरब तरार हणी मारे विधुसि, सिघो ई सिंध जो लश्कर भॼी वियो। राजा जे पुटनि तोरे संदसि घर जे भातियुनि सभिनी भॼी वञी रावर जे क़िले में पनाह वरिती। मुहम्मद बिन क़ासिम हकदम उन क़िले ते वञी घेरो कयो। त अज़ीज़ान, सिंध जे मुख़्तसर तारीख़ जी 5 क़िस्त पूरी थी। वरी मिलंदासीं 6 क़िस्त में। तेसीं ताईं रखंदा पंहिंजो ख़्यालु ऐं पंहिंजे प्यारनि जो ख़्यालु। ऐं असांजे सिंधी मैसेज जे हिन चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो, त जीअं असां सिंध जी मालूमात ऐं सिंध जी तारीख़ तव्हां ताईं पहुचाए सघूं। अस्सलामु अलैकुम।